आज्ञा मार पद धूली को मस्तक रे बोली ये धइला चढ़ई गला 16 वर्ष पुत्र पानी महापाई नाना देश को भ्रमिला खाई कोट मट काठर घोड़ा को काठर पट दक्षिणी रे तोर दक्षिणी रे तो चैताहारी घोड़ा ना तो दक्षिणी रे मार पद धूल को मस्तक रे बड़ी अनेक देश परिभ्रमण करी अच्छा कोडी पहुंचला घटोत्कच पहुंची केउठी कोडी जाई पहुंची जाईची अतिक्रमी गला नगर वन गिरिकांतार रे वन गिरिकांतार प्रवेश होइला जाइन विष्णु लक्ष्मण अनेक पथ अतिक्रम करी सेदिन घटोत्कच ज्ञानी मान मोर लक्ष्य देबे माँ माने मौसी माने भौणी मान मोर लक्ष्य देबे जाई विष्णु चक्र नामक नगर रे प्रवेश करछंती विष्णु चक्र नगर रे तळे प्रवेश करछंती से नगर रे कोन होईची घटोत्कच कोन देखिला प्रवेश करी अच्छा नगरटी परिक्रमा करछंती अच्छा परिभ्रमण करछंती घटोत्कच देखिले कोन कोन देखिले ना वृष्टिहीन जोगु व्यापीछि राज्य सारा दूर करे राज्य सारा दूर देखो के नाही पत्र तोड़ा गो सब होईछि सुस से नगर रे तबले आज्ञा प्रवेश करिछंती आज्ञा घटोत्कच अच्छा से नगर रे पडिछि दुर्भिक्ष वृक्ष रे पत्र नाही ना ना तड़ाग मध्य रे आज्ञा पुष्करणी मध्य रे जल बुंदे नाही अच्छा नगर रे पडिछि दुर्भिक्ष नगरवासी समस्त हाहाकार चित्कार करूछंती खाया को दियो हे हे रो खाया को दियो हार न कहि चित्कार करूछंती नगरवासी भूख हेलाणी खाया को दियो अनेक परिवार बसवास करंती से नगर रे तन मध्य रे गोटे छोटिया ब्राह्मण परिवार बड़ सान करी तीन पुत्र अच्छा तीन पुत्र को धरी ब्राह्मण ब्राह्मणी अच्छा आज्ञा खाइबा को न पाई क्षुधा विकल रे मार आपण दोकानी धरी कांदुछंती मां ए मां धन हम खाया को दे मां भूख हेलाणी धन ए मां अडिके आसिलु हारी भूख हेलाणी खाया को मां देखिलु मां आमे तीन भाई केमिति क्षुधा विकल रे डहळ विकल होजु मां हमकु केउटो खाइबा को दे कोठो अरे मारी दिबु नाइ रे धन कोन सेमिति कोनी ताला मु खाय को दबो ना नाही 10 मास 10 दिन गर्भ धरी हां हे जन्म करछि मो कोन तुमको मारी दबा पाई आउ खाइबा को न ताला मरी दिबु आमे कोन हला अन्ना नाही नाही ए मां धन तू हमको नाही करजु खाइबा को दबुनी मु तो केबे मना करिनी ये जन्म देइलो जननी तेरे नितुर हेलो अंकुड़ी सारे दीपाई कोटी चिपी न देलो जेबे हमको खाइबा को देई परिबुनी मां जेबे खाइबा को देई परिबुनी अंतुरी सालो रे तंटीटा चिपी देलु हे मां देशरे दुर्भिक्ष पड़िछि जे हे मां सुन मो कथा सुन मु सिना बड़ भाईटा किछि दिन संभाली गली हां चलो जीवी ये सानो भाई किछि खाइनी अरे धन देख केमती झड़ी गलानी हे सुन मां तू सत कह हमको किछि खाइबा को दे देशरे दुर्भिक्ष पड़िछि जे गछरे पत्रटिए भी कोळुनी एले हमें कोन करिवु मां तू जन्मदात्री मां हमको कोटेले खाइबा को दे न मरि जीवु हमें हां तू बड़ हिसाब रे
ସାନକୁ ମଝିଆକୁ ଏଠି ଧରିକି ବସିଥା। ଏଇଠି ବସିବି ହଁ ତୁ କଣ କରିବୁ? ମୁଁ ଯାଉଛି ଆର ଗାଁରେ କିଛି ଖାଦ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରି ତମ ପାଇଁ ଆଣିବି। ଆରପଡ଼ାକୁ ଯାଇ କିଛି ଖାଦ୍ୟ ଆଣିବା ଆମ ପାଇଁ? ହଁ। ହେ ମା ମୁଁ ସାନ ଭାଇ ଦିଟାକୁ ଧରି ବସୁଛି। ଧନ। ଟିକେ ଗଲୁ ଗଲୁ ସଳ ଯା ମୋ ପାଇଁ କିଛି ଖାଦ୍ୟ ଆଣିବୁ ଯା ମା। ମା ଜଲ୍ଦି ଆସିବୁ ଭୋକ ହେଲାଣି ଜଲ୍ଦି ଆସିବୁ ଯା ମା। ହରେ ଧନ ଜଲ୍ଦି ଆସିବୁ ତମେ ଏଇଠି ବସିଥାଅ। ବ୍ରାହ୍ମଣ ସେଦିନ ପିଲାମାନଙ୍କୁ ସାନ୍ତ୍ୱନା ଦେଇ ଆଜ୍ଞା ଆରପଡ଼ାକୁ ଯାଇଛି କିଛି ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଆଣିବ ପିଲାଙ୍କ ମୁଖରେ ହସ ଫୁଟେଇବ। ଯା ମା ସଳ ଯା। ହରେ ଧନ ମୁଁ ଯାଉଛି। ଯା ମା ଯା, ଶୀଘ୍ର ଜଲ୍ଦି ଯା। ଯା। ଭାଇକି ଧରି ବସୁଛୁ ଏଇଠି। ମା ବାବୁ ମାନେ ତିନି ତିନିଟା ପିଲା ଭୋକ ଉପାସରେ ମରି ଯାଉଛନ୍ତି। ବାବୁ ଆପଣ କିଛି ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ମୋ ପିଲାମାନେ କେଇ ଦିନ ବଞ୍ଚି ଯିବେ। ହେ ମାଧବ ହେ ମାଧବ ମାଧବ ବ୍ରାହ୍ମଣୀ ଆଜି କାନିପାତି ଭିକ୍ଷା ମାଗୁଛି। ହଁ ବାପା ବୋଲି ଯାଉ ଯିବ ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ ଆଣି ପିଲାଙ୍କୁ ସାନ୍ତ୍ୱନା ଦବ। ହେ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଯିବ ମା ଟିକେ ସଳ ଯା ମା। ହେ ମାଧବ ହେ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଯିବ ହେ କୃଷ୍ଣ ବୋଲି ଯାଉ ଯିବ ଗଣ୍ଡେ ଭିକ୍ଷା ଦିଅନ୍ତୁ ବାବୁ। ଇଏ ପିଲା ମୋର ଅନେକ ଦିନ ଲାଗିଛି ଏତେ ବଡ଼ ଦୁନିଆରେ ମୋ ପିଲାମାନଙ୍କ ଛଡ଼ା ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। ମା ଜନ୍ମ ଜୀବନ ମୋର ଅନାଦି ପରମ କାରଣ ଜନ୍ମ ଜୀବନ ମରଣ ଅନାଦି ପରମ କାରଣ ପ୍ରାସାଦ ଗଢୁଛି ଭାଙ୍ଗୁଛି ଶୂନ୍ୟସ୍ଥାନ କରି
বলি যাও জীব ଆଉ ଗୁଣି ଗୁଣ ଭୂଷଣ ମୋ ଡେରିବେ ଶ୍ରବଣ বলি যাও জীব ଆଉ ମାଲ ମାଉସୀ ମୋର ଡେରିବେ ଶ୍ରବଣ ফুল পায়ে কাহার গগনা ও বাতটি বিধাতাକୁ জଣା ও ফুল পায়ে কাহার গগনা ও বাতটি ভাগ্যর কবাট আপে খোলি দিব জীবন তাতর ধন্য হইଯିବ ଯିଏ ଶୁଣୁଥିବ ଭାଗବତ ଏ ମା জীব বলি যাও জীব হে মাধব বলি যাও জীব ଏ ମା କେନେ ଗଲୁ ମା ଗଛରୁ ଖସିଲେ ଥରେ ଶୁଖିଲା ପତର ପବନର ଭରସାରେ ଖୋଜେ ବାଟ ପାର ଗଛରୁ ଖସିଲେ ଥରେ ଶୁଖିଲା ପତର ପବନର ଭରସାରେ ଖୋଜେ ବାଟ ପାର ମଣିଷ ଜୀବନ ହେଲା କାରଣ ସରିଗଲା ପରେ ସରିଗଲା ଜାଣ ମଣିଷ ଜୀବନ ହେଲା କାରଣ ସରିଗଲା ପରେ ସରିଗଲା ଜାଣ ଯିଏ ଶୁଣ